सेवा करके माई बाबूजी निहाल करिहा सेवा करके माई बाबू की निहाल करिहा। नौजवान साथी लोग से हम कहिले जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल करिहा जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल करिहा सेवा करके माई बाबू की निहाल करिहा सेवा करके माई बाबू की निहाल करिहा जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल करिहा जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल करिहा जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल करिहा चाचा श्री चंद्रशेखर भैया चंद्रशेखर चाचा की तरफ से पुरस्कार मिलल और दुल्हा सरकार के जीजा जी पुरस्कार देनी और चंद्रशेखर चाचा की ओर से सबका के पुरस्कार मिलल गेल बा। हार्दिक अभिनंदन करब। बाला रे कठिन मासे तोहरा के पोसले दिहल ना सुख खाली दुख में परोसले दिहल ना सुख खाली दुख में परोसले दिहल ना सुख खाली बाड़ा रे कठिन मासे तोहरा के पोसले तोहरा के पोसले दिहल ना सुख खाली बाबू दुख में परोसले इहे बात अपने मन में सवाल करिहा इहे बात अपने मन में सवाल करिहा इहे बात अपने मन में सवाल करिहा जे जन्मिया दिहल उनहु के ख्याल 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 करिहा
दूसरा अंतरा एगो माई के 5 गो बेटा बा बरले वाला 4 जना बाहरा रहता रहे अपन परिवार लेके। हाँ जी एगो लड़का माई बाप के सेवा करता है, हाँ हाँ लेकिन माई बाप के धन में जमीन में जायदाद में सबका बराबर चाहिए धानवा गहनवा लगल अपने से बांटे अपन पेटवा भर लिहल माई के नयाटे हो। धानवा गहनवा लगल अपने से बाटे अपने से बाटे अरे अपन पेटवा भर लिहल बाबू माई के नयाटे। लेकिन माई तो ममता के सागर है। छूछे पानी पी खातिर कहियो चाल करी हो छूछे पानी पी खातिर कहियो चाल करी हो जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो जे जनमिया दिहल उनहु के रबिया दिहल उनहु के ख्याल करी हो। अनमोल खजाना कबूल से भेजो अवतारे अनमोल खजाना कबूल से कर मेरा हरदम बेटा कर मेरा हरदम हमरा के है बाबा रहले हो। कौन बाबा? भूतनाथ बाबा। अच्छा अच्छा वो कहले कि माता पिता ही भगवान है। भूतनाथ का है आह्वान माता पिता ही है भगवान। है दुनिया में कहीं जाई कोनो काम करी सुखी रहे के चाहता नहीं तो माता पिता के साथ में राखी, समय से भोजन, समय से कपड़ा, समय से दवा, समय से सब कुछ करी आजीवन में सुखी रहो। ये हमार चैलेंज बा, हमार दावा बा। बाकी हमने क्या करी ले का बड़ा आदमी बन जाइले। हाँ जी तो खाली पत्नी के बेटा बेटी के लेके हमने के जाके नौकरी पर प्रदेश में रह जाइले। माई बाप जी घरे रह जाले, ख्याल के करनिहार केहू ना रह जाला। ई हमने के भविष्य खातिर अच्छा नहीं है। माई बाप के रोल बाबू जाई नहीं बाहो अपना पर मोरी तहिया चली नहीं दाहो अपना पकोड़ी दहिया चली नहीं जाओ अपना पकोड़ी दहिया चली नहीं जाओ। माई बाप के रूवल बाबू जाई नहीं बाहो जाई नहीं बाहो अरे अपना पर पोरी तहिया बाबू चली नहीं दाहो।
खाली हमने के माई बाबूजी बूढ़ नहीं खन हो कहियो हमनियों का बूढ़ हो जाइए सही बात बा। आ खाली हमनियों के अपना माई बाबूजी का लड़का नहीं खिजा ना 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 हमनियों का लड़का होता रहे जानू तो वो देखो करे कि हमार पापा अपना पापा के केंगा सेवा कइले तो बच्चा जो देखता है वही करता है। हाँ जी ऐसा गलती नहीं दिया विशाल करी ऐसा गलती महेंद्र ना गोपाल करी जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल जे जनमिया दिहले उन्हों के ख्याल करी ये तो